श्रीशिवस्तोत्रम् असित उवाच। जगद्गुरो नमस्तुभ्यं शिवाय शिवदाय च योगीन्द्राणां च योगीन्द्र गुरूणां गुरुवे नमः। मृत्युर्मृत्युस्वरूपेण मृत्युसंसारखण्डन मृत्योरीश मृत्युबीज मृत्युञ्जय नमोऽस्तुते। कालरूपः कलयतां कालकालेश कारण कालादतीत कालस्थ कालकाय नमोऽस्तुते। गुणातीत गुणाधार गुणबीज गुणात्मक गुणेश गुणिनां बीज गुणिनां गुरुवे नमः। ब्रह्मस्वरूप ब्रह्मज्ञ ब्रह्म भावन तत्पर ब्रह्म बीज स्वरूपेण ब्रह्म बीज नमोऽस्तुते। इति स्तुत्वा शिवं नत्वा पुरस्तस्थो मुनीश्वरः दीनवत्साश्रुनेत्रस्य पुलकाञ्चितविग्रह। असितेन कृतं स्तोत्रं भक्तियुक्तस्य यः पठेत् वर्षमेकं हविष्यासि शङ्करस्य महात्मनः। स लभेद्वैश्वणं पुत्रं ज्ञानिनं चिरजीविनं भवेद्ध्यानाढयो दुःखी च मूको भवति पण्डितः। अभार्यो लभते भार्यां सुशीलां च पतिव्रताम् इह लोके सुखं भुक्त्वा यात्यन्ते शिवसन्निधम्। इदं स्तोत्रं पुरा दत्तं ब्रह्मणा च प्रचेतसे प्रचेतसा स्वपुत्राय सीताय दत्तमुत्तमम्। जगद्गुरो नमस्तुभ्यं शिवाय शिवदाय च योगीन्द्राणां च योगीन्द्र गुरूणां गुरुवे नमः। मृत्युर्मृत्युस्वरूपेण मृत्युसंसारखण्डन मृत्योरीश मृत्युबीज मृत्युञ्जय नमोऽस्तुते। कालरूपः कलयतां कालकालेश कारण कालादतीत कालस्थ कालकाय नमोऽस्तुते। गुणातीत गुणाधार गुणबीज गुणात्मक गुणेश गुणिनां बीज गुणिनां गुरुवे नमः। ब्रह्मस्वरूप ब्रह्मज्ञ ब्रह्म भावन तत्पर ब्रह्म बीज स्वरूपेण ब्रह्म बीज नमोऽस्तुते। इति स्तुत्वा शिवं नत्वा पुरस्तस्थो मुनीश्वरः दीनवत्साश्रुनेत्रस्य पुलकाञ्चितविग्रह। असितेन कृतं स्तोत्रं भक्तियुक्तस्य यः पठेत् वर्षमेकं हविष्यासि शङ्करस्य महात्मनः। स लभेद्वैश्वणं पुत्रं ज्ञानिनं चिरजीविनं भवेद्ध्यानाढयो दुःखी च मूको भवति पण्डितः। अभार्यो लभते भार्यां सुशीलां च पतिव्रताम् इह लोके सुखं भुक्त्वा यात्यन्ते शिवसन्निधम्। इदं स्तोत्रं पुरा दत्तं ब्रह्मणा च प्रचेतसे प्रचेतसा स्वपुत्राय सीताय दत्तमुत्तमम्। जगद्गुरो नमस्तुभ्यं शिवाय शिवदाय च योगीन्द्राणां च योगीन्द्र गुरूणां गुरुवे नमः। मृत्युर्मृत्युस्वरूपेण मृत्युसंसारखण्डन मृत्योरीश मृत्युबीज मृत्युञ्जय नमोऽस्तुते। कालरूपः कलयतां कालकालेश कारण कालादतीत कालस्थ कालकाय नमोऽस्तुते। गुणातीत गुणाधार गुणबीज गुणात्मक गुणेश गुणिनां बीज गुणिनां गुरुवे नमः। ब्रह्मस्वरूप ब्रह्मज्ञ ब्रह्म भावन तत्पर ब्रह्म बीज स्वरूपेण ब्रह्म बीज नमोऽस्तुते। इति स्तुत्वा शिवं नत्वा पुरस्तस्थो मुनीश्वरः दीनवत्साश्रुनेत्रस्य पुलकाञ्चितविग्रह। असितेन कृतं स्तोत्रं भक्तियुक्तस्य यः पठेत् वर्षमेकं हविष्यासि शङ्करस्य महात्मनः। स लभेद्वैश्वणं पुत्रं ज्ञानिनं चिरजीविनं भवेद्ध्यानाढयो दुःखी च मूको भवति पण्डितः। अभार्यो लभते भार्यां सुशीलां च पतिव्रताम् इह लोके सुखं भुक्त्वा
यात्यन्ते शिवसन्निधम् इदं स्तोत्रम् पुरा दत्तम् ब्रह्मणा च प्रचेतसे प्रचेतसा स्वपुत्राय सीताय दत्तमुत्तमम् जगद्गुरो नमस्तुभ्यम् शिवाय शिवदाय च योगीन्द्राणां च योगीन्द्र गुरूणां गुरुवे नमः मृत्युर्मृत्युस्वरूपेण मृत्युसंसारखण्डन मृत्योरीश मृत्युबीज मृत्युञ्जय नमोऽस्तु ते कालरूपः कलयतां कालकालेश कारण कालादतीत कालस्थ कालकाय नमोऽस्तु ते गुणातीत गुणाधार गुणबीज गुणात्मक गुणेश गुणिनां बीज गुणीनां गुरुवे नमः ब्रह्मस्वरूप ब्रह्मज्ञ ब्रह्म भावन तत्पर ब्रह्म बीज स्वरूपेण ब्रह्म बीज नमोऽस्तु ते इति स्तुत्वा शिवं नत्वा पुरस्तस्थो मुनीश्वरः दीनवत्साश्रुनेत्रस्य पुलकाञ्चितविग्रह असीतेन कृतं स्तोत्रम् भक्तियुक्तस्य यः पठेत् वर्षमेकं हविष्यासि शङ्करस्य महात्मनः स लभेद्वैश्वणं पुत्रम् ज्ञानिनं चिरजीविनं भवेद्ध्यानाढयो दुःखी च मूको भवति पण्डितः अभार्यो लभते भार्याम् सुशीलां च पतिव्रताम् इह लोके सुखं भुक्त्वा यात्यन्ते शिवसन्निधम् इदं स्तोत्रम् पुरा दत्तम् ब्रह्मणा च प्रचेतसे प्रचेतसा स्वपुत्राय सीताय दत्तमुत्तमम् जगद्गुरो नमस्तुभ्यम् शिवाय शिवदाय च योगीन्द्राणां च योगीन्द्र गुरूणां गुरुवे नमः मृत्युर्मृत्युस्वरूपेण मृत्युसंसारखण्डन मृत्योरीश मृत्युबीज मृत्युञ्जय नमोऽस्तु ते कालरूपः कलयतां कालकालेश कारण कालादतीत कालस्थ कालकाय नमोऽस्तु ते गुणातीत गुणाधार गुणबीज गुणात्मक गुणेश गुणिनां बीज गुणीनां गुरुवे नमः ब्रह्मस्वरूप ब्रह्मज्ञ ब्रह्म भावन तत्पर ब्रह्म बीज स्वरूपेण ब्रह्म बीज नमोऽस्तु ते इति स्तुत्वा शिवं नत्वा पुरस्तस्थो मुनीश्वरः दीनवत्साश्रुनेत्रस्य पुलकाञ्चितविग्रह असीतेन कृतं स्तोत्रम् भक्तियुक्तस्य यः पठेत् वर्षमेकं हविष्यासि शङ्करस्य महात्मनः स लभेद्वैश्वणं पुत्रम् ज्ञानिनं चिरजीविनं भवेद्ध्यानाढयो दुःखी च मूको भवति पण्डितः अभार्यो लभते भार्याम् सुशीलां च पतिव्रताम् इह लोके सुखं भुक्त्वा यात्यन्ते शिवसन्निधम् इदं स्तोत्रम् पुरा दत्तम् ब्रह्मणा च प्रचेतसे प्रचेतसा स्वपुत्राय सीताय दत्तमुत्तमम् जगद्गुरो नमस्तुभ्यम् शिवाय शिवदाय च योगीन्द्राणां च योगीन्द्र गुरूणां गुरुवे नमः मृत्युर्मृत्युस्वरूपेण मृत्युसंसारखण्डन मृत्योरीश मृत्युबीज मृत्युञ्जय नमोऽस्तु ते कालरूपः कलयतां कालकालेश कारण कालादतीत कालस्थ कालकाय नमोऽस्तु ते गुणातीत गुणाधार गुणबीज गुणात्मक गुणेश गुणिनां बीज गुणीनां गुरुवे नमः ब्रह्मस्वरूप ब्रह्मज्ञ ब्रह्म भावन तत्पर ब्रह्म बीज स्वरूपेण ब्रह्म बीज नमोऽस्तु ते इति स्तुत्वा शिवं नत्वा पुरस्तस्थो मुनीश्वरः दीनवत्साश्रुनेत्रस्य पुलकाञ्चितविग्रह असीतेन कृतं स्तोत्रम् भक्तियुक्तस्य यः पठेत् वर्षमेकं हविष्यासि शङ्करस्य महात्मनः स लभेद्वैश्वणं पुत्रम् ज्ञानिनं चिरजीविनं भवेद्ध्यानाढयो दुःखी च मूको भवति पण्डितः
अभार्यो लभते भार्यां सुशीलां च पतिव्रताम् इह लोके सुखं भुक्त्वा यात्यन्ते शिवसन्निधम् इदं स्तोत्रं पुरा दत्तं ब्रह्मणा च प्रचेतसे प्रचेतसा स्वपुत्राय सीताय दत्तमुत्तमम्। जगद्गुरो नमस्तुभ्यं शिवाय शिवदाय च योगीन्द्राणां च योगीन्द्र गुरूणां गुरुवे नमः। मृत्युर्मृत्युस्वरूपेण मृत्युसंसारखण्डन मृत्योरीश मृत्युबीज मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। कालरूपः कलयतां कालकालेश कारण कालादतीत कालस्थ कालकाय नमोऽस्तु ते। गुणातीत गुणाधार गुणबीज गुणात्मक गुणेश गुणिनां बीज गुणीनां गुरुवे नमः। ब्रह्मस्वरूप ब्रह्मज्ञ ब्रह्म भावन तत्पर ब्रह्म बीज स्वरूपेण ब्रह्म बीज नमोऽस्तु ते। इति स्तुत्वा शिवं नत्वा पुरस्तस्थो मुनीश्वरः दीनवत्साश्रुनेत्रस्य पुलकाञ्चितविग्रह। असितेन कृतं स्तोत्रं भक्तियुक्तश्च यः पठेत् वर्षमेकं हविष्यासि शङ्करस्य महात्मनः स लभेद्वैश्वणं पुत्रं ज्ञानिनं चिरजीविनं। भवेद्ध्यानाढयो दुःखी च मूको भवति पण्डितः अभार्यो लभते भार्यां सुशीलां च पतिव्रताम् इह लोके सुखं भुक्त्वा यात्यन्ते शिवसन्निधम् इदं स्तोत्रं पुरा दत्तं ब्रह्मणा च प्रचेतसे प्रचेतसा स्वपुत्राय सीताय दत्तमुत्तमम्। जगद्गुरो नमस्तुभ्यं शिवाय शिवदाय च योगीन्द्राणां च योगीन्द्र गुरूणां गुरुवे नमः। मृत्युर्मृत्युस्वरूपेण मृत्युसंसारखण्डन मृत्योरीश मृत्युबीज मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। कालरूपः कलयतां कालकालेश कारण कालादतीत कालस्थ कालकाय नमोऽस्तु ते। गुणातीत गुणाधार गुणबीज गुणात्मक गुणेश गुणिनां बीज गुणीनां गुरुवे नमः। ब्रह्मस्वरूप ब्रह्मज्ञ ब्रह्म भावन तत्पर ब्रह्म बीज स्वरूपेण ब्रह्म बीज नमोऽस्तु ते। इति स्तुत्वा शिवं नत्वा पुरस्तस्थो मुनीश्वरः दीनवत्साश्रुनेत्रस्य पुलकाञ्चितविग्रह। असितेन कृतं स्तोत्रं भक्तियुक्तश्च यः पठेत् वर्षमेकं हविष्यासि शङ्करस्य महात्मनः स लभेद्वैश्वणं पुत्रं ज्ञानिनं चिरजीविनं। भवेद्ध्यानाढयो दुःखी च मूको भवति पण्डितः अभार्यो लभते भार्यां सुशीलां च पतिव्रताम् इह लोके सुखं भुक्त्वा यात्यन्ते शिवसन्निधम् इदं स्तोत्रं पुरा दत्तं ब्रह्मणा च प्रचेतसे प्रचेतसा स्वपुत्राय सीताय दत्तमुत्तमम्। जगद्गुरो नमस्तुभ्यं शिवाय शिवदाय च योगीन्द्राणां च योगीन्द्र गुरूणां गुरुवे नमः। मृत्युर्मृत्युस्वरूपेण मृत्युसंसारखण्डन मृत्योरीश मृत्युबीज मृत्युञ्जय नमोऽस्तु ते। कालरूपः कलयतां कालकालेश कारण कालादतीत कालस्थ कालकाय नमोऽस्तु ते। गुणातीत गुणाधार गुणबीज गुणात्मक गुणेश गुणिनां बीज गुणीनां गुरुवे नमः। ब्रह्मस्वरूप ब्रह्मज्ञ ब्रह्म भावन तत्पर ब्रह्म बीज स्वरूपेण ब्रह्म बीज नमोऽस्तु ते। इति स्तुत्वा शिवं नत्वा पुरस्तस्थो मुनीश्वरः दीनवत्साश्रुनेत्रस्य पुलकाञ्चितविग्रह। असितेन कृतं स्तोत्रं भक्तियुक्तश्च यः पठेत् वर्षमेकं हविष्यासि शङ्करस्य महात्मनः स लभेद्वैश्वणं पुत्रं
ज्ञानिनं चिरजीविनं भवेद्ध्यानाढयो दुःखी च मूको भवति पण्डितः अभार्यो लभते भार्यां सुशीलां च पतिव्रताम् इह लोके सुखं भुक्त्वा यात्यन्ते शिवसन्निधम् इदं स्तोत्रं पुरा दत्तं ब्रह्मणा च प्रचेतसे प्रचेतसा स्वपुत्राय सीताय दत्तमुत्तमम् जगद्गुरो नमस्तुभ्यं शिवाय शिवदाय च योगीन्द्राणां च योगीन्द्र गुरूणां गुरुवे नमः मृत्युर्मृत्युस्वरूपेण मृत्युसंसारखण्डन मृत्योरीश मृत्युबीज मृत्युञ्जय नमोऽस्तु ते कालरूपः कलयतां कालकालेश कारण कालादतीत कालस्थ कालकाय नमोऽस्तु ते गुणातीत गुणाधार गुणबीज गुणात्मक गुणेश गुणिनां बीज गुणीनां गुरुवे नमः ब्रह्मस्वरूप ब्रह्मज्ञ ब्रह्म भावन तत्पर ब्रह्म बीज स्वरूपेण ब्रह्म बीज नमोऽस्तु ते इति स्तुत्वा शिवं नत्वा पुरस्तस्थो मुनीश्वरः दीनवत्साश्रुनेत्रस्य पुलकाञ्चितविग्रह असीतेन कृतं स्तोत्रं भक्तियुक्तस्य यः पठेत् वर्षमेकं हविष्यासि शङ्करस्य महात्मनः स लभेद्वैश्वणं पुत्रं ज्ञानिनं चिरजीविनं भवेद्ध्यानाढयो दुःखी च मूको भवति पण्डितः अभार्यो लभते भार्यां सुशीलां च पतिव्रताम् इह लोके सुखं भुक्त्वा यात्यन्ते शिवसन्निधम् इदं स्तोत्रं पुरा दत्तं ब्रह्मणा च प्रचेतसे प्रचेतसा स्वपुत्राय सीताय दत्तमुत्तमम् जगद्गुरो नमस्तुभ्यं शिवाय शिवदाय च योगीन्द्राणां च योगीन्द्र गुरूणां गुरुवे नमः मृत्युर्मृत्युस्वरूपेण मृत्युसंसारखण्डन मृत्योरीश मृत्युबीज मृत्युञ्जय नमोऽस्तु ते कालरूपः कलयतां कालकालेश कारण कालादतीत कालस्थ कालकाय नमोऽस्तु ते गुणातीत गुणाधार गुणबीज गुणात्मक गुणेश गुणिनां बीज गुणीनां गुरुवे नमः ब्रह्मस्वरूप ब्रह्मज्ञ ब्रह्म भावन तत्पर ब्रह्म बीज स्वरूपेण ब्रह्म बीज नमोऽस्तु ते इति स्तुत्वा शिवं नत्वा पुरस्तस्थो मुनीश्वरः दीनवत्साश्रुनेत्रस्य पुलकाञ्चितविग्रह असीतेन कृतं स्तोत्रं भक्तियुक्तस्य यः पठेत् वर्षमेकं हविष्यासि शङ्करस्य महात्मनः स लभेद्वैश्वणं पुत्रं ज्ञानिनं चिरजीविनं भवेद्ध्यानाढयो दुःखी च मूको भवति पण्डितः अभार्यो लभते भार्यां सुशीलां च पतिव्रताम् इह लोके सुखं भुक्त्वा यात्यन्ते शिवसन्निधम् इदं स्तोत्रं पुरा दत्तं ब्रह्मणा च प्रचेतसे प्रचेतसा स्वपुत्राय सीताय दत्तमुत्तमम् इति श्री ब्रह्मवैवर्ते महापुराणे श्रीकृष्णजन्मखण्डे असितकृत शिवस्तोत्रम् श्री शिवार्पणमस्तु। ओम श्री सांब सदाशिवाय नमः।